वजह से ना एक बार मोला बोले गे रिहिसे कमेंट म, मैं ओकर कमेंट ला उठा के बोले हूँ कि किरण भौजी मत बोला, मोर किरण नाम हे। हाँ, हाँ। तो फिर वो वहाँ से स्टार्ट मोला किरण भौजी से होए, तेन आज तक किरण के ट्रेंडिंग से चलत हे, मोला किरण भौजी से ही जाने जाथे। हाँ, हाँ। तो मैं ना संगवारी हो, योगा टीचर हूँ, डिजाइनर टेलर हूँ। योगा टीचर हो आप? हाँ, मैं योगा टीचर हूँ, बहुत बहुत। मतलब 12-15 साल के लइका मन, 8-9 साल के लइका मन, त ओहू मन प्रभाव पड़थे। त आपो मन के ना जिम्मेदारी बनथे कि आप मन ऐसना कंटेंट ला अवॉइड करो। गाली वाली नहीं देता। हाँ, गाली झन देवो, इसमें बता देवो, बिना गाली के ना, एक ठा गोड़ ला ना किरण धरही, एक ठा गोड़ ला मैं धरहूँ, अउ गुटका वाली दीदी ला तोर मुँह म ना गुटका ल खवा के थुकवाहूँ त गम पाबे। बहुत ना नीचा दिखाथस हमर छत्तीसगढ़ ला। पहली हमर छत्तीसगढ़ के त्रिदेवी ला तो सक ले, फिर हमर पूरा छत्तीसगढ़ ला बोलबे, कहिके बोले रहे संगवारी हो। हाँ, अंगार रोटी बोल, अंगार रोटी बोलथे छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री। ऐसे हो सकत हे कि शायद टंग, मतलब कि जबान फिसल गई होही तो गलती से। नहीं, वो कई ठो बात ला गलत बोले। ऐसे? मतलब वो कई ठो बात ला गलत बोले हे, एकर वजह से ना वो छत्तीसगढ़ के मतलब ये करे नहीं सकते। हर आदमी के दुख सुख 1000 रुपया में हमन नहीं भुलायन संगवारी हो। और ओकर वो साय साय डोकरा के ना बातचीत मोला पसंद नहीं, कछु भी चीज ला। पहली किसान भाई मन ला टोकन के लिए पूछे करना, जब पहली ऐप नहीं रिहिस त का कुछ नहीं होत रिहिस, और अब ना कतका दुख तकलीफ करे लागत हे, तो नो देव सहाय ला हटाना चाहिए। ये मैं पूरा सोशल मीडिया में कहत हूँ, धमकी दे सकते मन दे सकते, वो विचार। और बाकी जो मैं गाली गलौज वाला वीडियो बिल्कुल छोड़ दे हूँ, एक महीना हो गया कम से कम, एक महीना 2 महीना ऐसे मतलब खत्म कर दे हूँ गाली गलौज। बाकी तुम्हारी मर्जी भाई, जैसे हमें पसंद करता वैसे करके कमेंट कर सकता था। काबर हर जात पात ला नहीं मानना चाहिए, हर समाज के आदमी एक समान करके समझथों। तो मोर पति अभी मोला बहुत ना लड़ाई झगड़ा मारपीट भी करे, फिर भी किस्मत से आगे बढ़ गए। तो आज मोर पति भी समझथे, हाँ मोर पत्नी किसी जी स्टार बन गइस हे। दिए जाथे कमेंट और धमकियाँ दिए जाथे ना, बस अगर कुछ गाली दे के कमेंट करत हो, हमन उठान नहीं, लेकिन जो दिल पे लगाथे ना, सहन शक्ति नहीं होथे, ओला ना जवाब देना जरूरी हे। लका, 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 लइका हो, इंस्टाग्राम ला छोड़ा, नाना निया, मेरा